ওই বে কে হয়ে গেল হাসনা বিয়ে লিখলা হ্যাঁ ঘরে বেঁধে লাগবে নাকি? কি করে তো কোহনু বে বলি না তো কি গো, তা ধরে বেঁধে তা তো হয় কি করতে লাগবো? দেখা কিংকে ধরে আসবি মাথা খারাপ হয়ে পাই না দেখছি যাই আসছি কি আছে না। যা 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 তো দেখা তো तेरा गल दिए साला के कुंटे नाप ले आनवा साला पाई ना हो जाई गो साला इधर दे लयले कापड़ पहने ले पॉकेटे टाका नहीं साला टाका ढूंढते हुए कहाँ रुका है दिया क्या जल्दी वाले साला बिजनेस करे ने की करवा ना की करवा बोल भाई आज लो इधर दिन आज ईद और लो कापड़ पहने ले पॉकेटे टाका नहीं हमार भाई ने एक दिए दी जेबा छे है चलो तो देखिए 2-3 लाख टाका पाई के पाइने तो चल तो सुन के दिए चल तो आधार कार्ड लिखे तमने की जी पैसा जी भाई एक है वो की किछु लेना किछु लेना अस्सलाम वालेकुम ওয়ালাইকুম সালাম मैनेजर साहब पैसा खूब जरूरी 2-3 लाख टाका दाओ ना बिजनेस करवा साला ईদের दिन লয়া কাপড় তো পিনে লেগে না পকেটে 1 টাকাও নাই চিন্তা কেন করছিস জি আমি আসি না কও কটি লিবে লিব 2-3 লাখ যা হবে আধার কার্ড লিখছো আধার কার্ড তো ले आते जी ভুলে এসে বাড়তে আধার কার্ড লাগবি पैसे लिए तुम पाले जाता हम फिर की रो पर पैसे लिए पालाओ ना जी हमारा गरीब मानुष दे दाओ ना जी एरम करियो ना और पैसे लिए पालाओ ना तुम विश्वास करो आधार कार्ड तो लाग भी जी भाई तो तुम्हारे मैनेजर जो कहले जी भाई कि आधार कार्ड फाधार कार्ड किछु लागबे ना जी ना तो हम बाड़ी থেকে লিয়ে আসতুম সুদে করে ওকে পুছ কোন রাস্তাতে তো কইছে না কিচ্ছু লাগবে না ওইলে না চলে এসে খালি লিয়ে কি বে আধার কার্ড লিখলে তো গ্যারান্টি তোর কেই হবে पैसे लिए पाले जाए ওই লিবে কে লিবে ওই যে পালিয়ে যায় তুই লিবি সালা 2 টাকা করে কামাইছে হার কাছে আর গ্যারান্টি লিবে মুসলা মানুষ दे दाओ भाई तुम्हारे पा धरছে गरीब मानुष তোমার টাকা লিয়ে পালাও না दे दाओ এরকম করিও না জি ছেলে পিলা বাড়তে খুব কাঁদছে ওখানে খাড়িয়ে তুমি পা ধরবে तो हाथ धरছি তোমার ভাই दे दाओ আচ্ছা ঠিক আছে নাম কত তো मुनीरुल মানাল তো জি জি কত টালিবা जा दिवे 4-5 लाख दे दाओ 4-5 लाख जी 4 लाख दे दाओ